सभे मगहिया भाई बहिन के भुलेटन काका के राम राम। आथिन मगहिया खबर में सुनथिन देश दुनिया के खबर। कार्तिक पुनिया कल कल है साल के अंतिम चंद्रग्रहण भी लगत। मुख्यमंत्री नीतीश कुमार पुलिस और राज्य सरकार के आला अधिकारी सभे से कहलका है कि अपराध पर नियंत्रण हर हाल में कैल जाए। अपराधी के मन में कानूनी भय पैदा कैल जाए। अगला सप्ताह बिहार में कैल जा सका है कैबिनेट के विस्तार। पीरपैती विधायक ललन पासवान बन सका मंत्री। लोजपा अपन 20वां स्थापना दिवस के अवसर पर कहलक है कि अगला विधानसभा चुनाव वो 243 सीट पर लड़त। केंद्र सरकार किसान सभे के साथे बातचीत के पेशकश कैलक है। अपन देश में कोरोना मरीज के संख्या 93,92,689 तक पहुंच गलक। अबले 1,36,720 आदमी के कोरोना से मौत होलक है त 88,00,860 आदमी कोरोना के मात भी दिलका है। अपन राज्य बिहार में कोरोना मरीज के संख्या 2,34,553 तक पहुंच गलक। अबले 1,253 आदमी के कोरोना से मौत होलक है त 2,27,714 आदमी कोरोना से ठीक भी होल का है। बिहार में दरोगा बहाली के मुख्य परीक्षा आज हो रहा है। लालू यादव के मामला में जेल अधीक्षक सफाई दिलका है कि सुरक्षा कर्मी के चूक से लालू भी मोबाइल पहुंचल। चीन से निपटे ले पेंगोंग के मोर्चा पर नेवी के सबसे घातक मार्कोस कमांडो के तैनाती कर देवल गेल है। दुनिया भर में कोरोना मरीज के संख्या 6,23,17,013 तक पहुंच गलक। अबले 14,54,821 आदमी के कोरोना से मौत होलक है त 4,30,28,310 आदमी कोरोना से ठीक भी होलका है। अमेरिका में हर घंटा 65 आदमी के मौत कोरोना से हो रहा है। थाईलैंड में सैन्य तख्ता पलट के आशंका है। रैली पर करल गेल है हिंसक हमला। फ्रांस में नया कानून मुताबिक पुलिस के तस्वीर अब साझा न कैल जा सके है। पाकिस्तान में एगो निकाह के बाद सास अपन दामाद के AK-47 rifle भेंट कैलक, जेकर वीडियो वायरल हो रहा है। नेपाली प्रधानमंत्री केपी शर्मा ओली चीन से कैलन है किनारा। भारत, श्रीलंका और मालदीप समुद्री सुरक्षा सहयोग बढ़ावे पर सहमति जतौलन है। आज से 3 दिसंबर तक पल्स पोलियो अभियान के तहत गया जिला में पोलियो ड्रॉप पिलावल जाए। गया जी के तापमान लुढ़क के 6.4 डिग्री तक पहुंच गया है। गया जिला हिंदी साहित्य सम्मेलन में आयोजित करल गेल काव्य संध्या 342, जेकर अध्यक्षता सम्मेलन के सभापति सुरेंद्र सिंह सुरेंद्र कैलका। और अब कुछ खेल के समाचार। पहलवान बजरंग पुनिया अमेरिका में लेतन 1 महीना के ट्रेनिंग। ऑस्ट्रेलिया के खिलाफ दूसर का वनडे मैच आज, भारत सीरीज बचावे लेल करत कोशिश। न्यूजीलैंड के दौरा पर गए पाकिस्तानी क्रिकेट टीम के 7वां खिलाड़ी भी कोरोना पॉजिटिव पावल गलन है। ISL मुकाबला में उड़ीसा और जमशेदपुर पहिलका जीत लेल बेकरार हथन। जहां तक मौसम के सवाल है, ठंड तेजी से बढ़ रहा है। मौसम विभाग सूचना दिलक है कि दिसंबर में ठंडा के सब रिकॉर्ड टूट जाए। राजस्थान में तापमान 1 डिग्री तक पहुंच गलक। अपने सभे से निहोरा, कोरोना से बचे लेल मुंह और नाक पर मास्क लगाते, सोशल डिस्टेंसिंग के पालन करते, घरे अयला पर हाथ साबुन से धोती और चली चले अपने सभे के एक बार फिर से भुलेटन काका के राम राम।